अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी हदाना लिखैरिल अदियानि वमा कुन्ना लिनहतदिया लौला अन हदानल्लाह व अकमल लना दीनना व अतम्मा अलैना निअमतहु व रज़िय लनल इस्लाम दीना फला नअबुदु व ला नस्तईनु इल्ला इय्याह अल्लफ़ बैन क़ुलूबि अहलिल ईमान फ़अस्बहू बिनिअमतिही इख़वाना व हस्सहुम अला अन यकूनू कअअज़ाइ जसदिन वाहिदिन अंसारन व अख़दाना नहाहुम अम मवालाति अअदाइही अअदाइल इस्लाम वल मुस्लिमीन व अवअदहुम बिमस्सिन नारि वल खुज़लानि अलर रुकूनि इला ज़ालिमीन वस्सलातु वस्सलामु अला शम्सिल हिदायति वल यकीन अल मुमय्यिज़ बैन अत-तय्यिबि वल खबीसिल महीन अल मअमूर बिल गिल्ज़ति वल जिहादि अलल कुफ़्फ़ारि वल मुनाफ़िक़ीन व इदादिल मुस्तताइ मिनल क़ुव्वतिल मुरहिबति क़ुलूब अअदाइल्लाहिल मख़ज़ूलीन सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहि अत-तय्यिबीन अत-ताहिरीन अम्मा बअदु फया अय्युहन्नास वहीदुल्लाह फ़इन्न तौहीद रअसुत्ताआत वत्तक़ुल्लाह फ़इन्न तक़वा मिलाकुल हसनात व अलैकुम बिस्सुन्नह फ़इन्न सुन्नत तहदी इलल इताअ व मन युतिइल्लाह व रसूलहु फ़क़द रशद वहतदा व इय्याकुम वल बिदअ फ़इन्नल बिदअत तहदी इलल मासिया व मन यअसिल्लाह व रसूलहु फ़क़द ज़ल्ल व गवा व अलैकुम बिस्सिद्क़ फ़इन्न सिद्क़ युनजी वल कज़िब युहलिक व अलैकुम बिल इहसान फ़इन्नल्लाह युहिब्बुल मुहसिनीन अला ला तक़नतू मिर रहमतिल्लाह फ़इन्नहु अरहमुर राहिमीन व ला तुहिब्बुद दुन्या फ़तकूनू मिनल खासिरीन अला व इन्न नफ्सन लन तमूत हत्ता तस्तकमिल रिज़्क़हा फ़त्तक़ुल्लाह व अजमिलू फ़ित तलब व तवक्कलू अलैहि फ़इन्नल्लाह युहिब्बुल मुतवक्किलीन अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वल अस्र इन्नल इंसाना लफ़ी खुस्र इल्लल्लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहात व तवासौ बिल हक़्क़ व तवासौ बिस्सब्र व क़ाल अन्नबिय्यु सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बुनियल इस्लामु अला खम्स शहादतु अल्ला इलाहा इल्लल्लाह व अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह व इक़ामुस्सलाह व इताउज़ ज़काह व सौमु रमज़ान वल हज्ज वक़ाल अलैहि सलातु वस्सलाम ला अदवा वला तियरता वला हामता वला सफ़र। बारकल्लाहु लना व लकुम फ़िल क़ुरआनिल अज़ीम व नफ़अना व इय्याकुम बिल आयाति वज़्ज़िक्रिल हकीम इन्नहु तआला जवादुन करीमुम मलिकुम बर्रुर रऊफ़ुर रहीम। अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुज़िल्ल लहु व मन युज़लिलहु फला हादिय लहु व नशहदु अन ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु व नशहदु अन्न सय्यिदना व मौलाना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि मुहम्मदिन बिअददि मन सल्ला व साम व सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मदिन बिअददि मन क़अद व क़ाम व सल्लि कज़ालिका अला जमीइल अंबियाइ वल मुरसलीन वल मलाइकतिल मुक़र्रबीन व अला इबादिल्लाहिस सालिहीन खुसूसन अला सय्यिदिल मुत्तक़ीन वल अबरार साहिबिन नबिय्य फिल गारि वल मज़ार खलीफतिन नबिय्य बिला अफ़ज़लिस सहाबति बित्तहक़ीक़ अमीरुल मुमिनीन अबी बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु तआला अन्हु व अलन नातिक़ बिस्सवाब वल आदिल बिल किताब अल अव्वाहिल अव्वाब अमीरुल मुमिनीन उमर इब्नुल ख़त्ताब रज़ियल्लाहु तआला अन्हु व अला कामिलिल हयाइ वल ईमान नाशिरिल इल्म वल क़ुरआन अश-शहीदिल मज़लूम हिन तिलावतिल क़ुरआन अमीरुल मुमिनीन उस्मान इब्न अफ़्फ़ान रज़ियल्लाहु तआला अन्हु व अला साहिबिस सैफ़ि वल क़ज़ा नाशिरिल इल्म वल हुदा
أمير المؤمنين علي بن أبي طالب رضي الله تعالى عنه وعلى سائر الصحابة والتابعين رضوان الله تعالى عليهم أجمعين اللهم اهدنا الصراط المستقيم صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين اللهم وفقنا لما تحب وترضى واجعل آخرتنا خيرا من الأولى اللهم أحسن عاقبتنا في الأمور كلها وأجرنا من خزي الدنيا وعذاب الآخرة اللهم أصلح لنا شأننا كله ولا تكلنا إلى أنفسنا طرفة عين اللهم آمنا في أوطاننا وأصلح ولاة أمورنا وأئمتنا اللهم بارك لنا فيها اللهم ارزقنا جناحا وحببنا إلى أهلها وحبب صالحي أهلها إلينا عباد الله رحمكم الله إن الله يأمر بالعدل والإحسان وإيتاء ذي القربى وينهى عن الفحشاء والمنكر والبغي يعظكم لعلكم تذكرون اذكروا الله يذكركم ولذكر الله أكبر والله يعلم ما تصنعون الله أكبر الله أكبر الله أكبر الله أكبر أشهد أن لا إله إلا الله أشهد أن لا إله إلا الله أشهد أن محمدا رسول الله أشهد أن محمدا رسول الله حي على الصلاة حي على الصلاة حي على الفلاح حي على الفلاح قد قامت الصلاة قد قامت الصلاة الله أكبر لا إله إلا الله الله أكبر الحمد لله رب العالمين الرحمن الرحيم مالك يوم الدين إياك نعبد وإياك نستعين اهدنا الصراط المستقيم صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين سبح اسم ربك الأعلى الذي خلق فسوى والذي قدر فهدى والذي أخرج المرعى فجعله غثاء أحوى سنقرئك فلا تنسى إلا ما شاء الله إنه يعلم الجهر وما يخفى ونيسرك لليسرى فذكر إن نفعت الذكرى سيذكر من يخشى ويتجنبها الأشقى الذي يصلى النار الكبرى ثم لا يموت فيها ولا يحيا قد أفلح من تزكى وذكر اسم ربه فصلى بل تؤثرون الحياة الدنيا والآخرة خير وأبقى إن هذا لفي الصحف الأولى صحف إبراهيم وموسى الله أكبر سمع الله لمن حمده الله أكبر الله أكبر
الله أكبر الله أكبر الحمد لله رب العالمين الرحمن الرحيم مالك يوم الدين إياك نعبد وإياك نستعين اهدنا الصراط المستقيم صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين هل أتاك حديث الغاشية وجوه يومئذ خاشعة عاملة ناصبة تصلى نارا حامية تسقى من عين آنية ليس لهم طعام إلا من ضريع لا يسمن ولا يغني من جوع وجوه يومئذ ناعمة لسعيها راضية في جنة عالية لا تسمع فيها لاغية فيها عين جارية فيها سرر مرفوعة وأكواب موضوعة ونمارق مصفوفة وزرابي مبثوثة أفلا ينظرون إلى الإبل كيف خلقت وإلى السماء كيف رفعت وإلى الجبال كيف نصبت وإلى الأرض كيف سطحت فذكر إنما أنت مذكر لست عليهم بمسيطر إلا من تولى وكفر فيعذبه الله العذاب الأكبر إن إلينا إيابهم ثم إن علينا حسابهم الله أكبر سمع الله لمن حمده الله أكبر الله أكبر الله أكبر الله أكبر السلام عليكم ورحمة الله
السلام عليكم ورحمة الله. أستغفر الله.